रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। इंस्टा पर वीडियो बनाबई गे सखी हमर ला भरावा। इंस्टा पर रील बनाबई गे सखी हमर ला भरावा। लाइव चला के दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। लाइव चला के दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। फेसबुक स्टोरी लगा बई गे सखी हमर ला भरावा। व्हाट्सएप स्टोरी लगा बई गे सखी हमर ला भरावा। लाइव चला के दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। लाइव चलते दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। डीजे के ऊपर कमरिया हिलाबै, गाना के बीट पर ठुमका लगाबै। आगे सखी देखी ना, हाँ डीजे के ऊपर कमरिया हिलाबै, बोलबम के गाना पर ठुमका लगाबै। भांग वाला फीलिंग देखाबै गे सखी हमर ला भरावा। भांग पी के डीलिंग देखाबै गे सखी हमर ला भरावा। लाइव चला के दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। लाइव चलते दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। बनल है भोले बाबा के दीवाना, अभिजीत के संगे हो गेलै मस्ताना। साचो गे बनल है भोले बाबा के दीवाना, सोनू के संगे हो गेलै मस्ताना। मनुष्य मतंजलि नैला जा हई गे सखी हमर ला भरावा। मनुष्य मतंजलि नैला जा हई गे सखी हमर ला भरावा। लाइव चला के दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। लाइव चलते दो घर जा हई गे सखी हमर ला भरावा। आजा देख लही गे।